नाज़रीन हेडलाइन समाटियूं तो ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदारूं तो नाणे वारे अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर शौकत तरीन चयो आहे त हुकूमत पंहिंजनि माण्हुनि खे बचाइण लाइ फिक्स टैक्स लगाए पई। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे शौकत तरीन चयो त फिक्स टैक्स लगाइण सां वॾा वॾा वाॻू बची वेंदा। मौजूदा हुकूमत मुल्क खे ॾेवाले तरफ़ वठी वञी रही आहे। हुन चयो त PTI जी हुकूमत हुजे हा त तेल ते वधीक रिलीफ ॾियूं हा। संदसि वधीक चवणु हो त हुकूमत क़दमनि सां नंढो वापार तबाह थी वेंदो। PTI अॻवान चयो त हुकूमत मईशत बाबति कूड़ ॻाल्हाइण खां पासो करे। अहम ख़बर के हवाले से अवां खे ॿीहर आगाह कंदारूं त नाणे वारे अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर शौकत तरीन चयो आहे त हुकूमत पंहिंजनि माण्हुनि खे बचाइण लाइ फिक्स टैक्स लगाए पई। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे शौकत तरीन चयो त फिक्स टैक्स लगाइण सां वॾा वॾा वाॻू बची वेंदा। मौजूदा हुकूमत मुल्क खे ॾेवाले तरफ़ वठी वञी रही आहे। हुन चयो त PTI जी हुकूमत हुजे हा त तेल ते वधीक रिलीफ ॾियूं हा। संदसि वधीक चवणो त हुकूमती क़दमनि सां नंढो वापार तबाह थी वेंदो। PTI अॻवान चयो त हुकूमत मईशत बाबति कूड़ ॻाल्हाए रही आहे। खबर के हवाले से नाज़रीन अवां खे आगाह करे रहिया आहियूं। या ब्रेकिंग न्यूज़ अवां सां हिकु ॿीहर शेयर कंदारूं। फिक्स टैक्स लगाइण सां वॾा वॾा वाॻू बची वेंदा। शौकत तरीन जो इहो चवणु आहे त असांजी हुकूमत हुजे हा त तेल ते वधीक रिलीफ ॾियूं हा।